काली मालो अरे बाबा भलू तू भला अच्छे तो बाबा अरे हे बाबा भलू तू से अपेक्षा कर रे बाबा मो किछि समय पाई मो पुआ को टिके डाके अरे हाँ तो आज कहीं मो मन जमारू भल लगुनि हेले मो पुआ चंद्रहास गला कुआरे मु कौन करी कौन न करी मु तो किसी भी बुझी पारुनी हेले मो पुआ जुआड़े भी जाइछि हेले ताको सदा सर्वदा घंटा गोड़े के रखी था माँ ताको सदा सर्वदा घंटा गोड़े के रखी था बाबा आपण आम दी जन को आशीर्वाद करंतु बाबा भगवान तुम्हारा मंगल करंतु रे बाबा हेले बाबा हाँ बाबा ए मु कौन देखछि रे बाबा हेले झियोटा पुड़ी के बाबा मु आपण को अजाणत बहुत बड़ा भूल टे कर देछि बाबा बहुत बड़ा भूल टे कर देछि हाँ बाबा से भूलटा पुड़ी कोन रे बाबा मु एते दिन हला आपण को आगे बहुत बड़ कथा उठे गोपन रखी आ से गोपन कथा मु आज आपण को आगे परिप्रकाश करबी बाबा ताहले ठीक अछि बाबा हे बाबा मोरा गोपन कथाटी तुमको कही नाथिली बाबा हाँ बाबा हे बाबा मोरा गोपन कथा तुमको कही नाथिली हे बाबा मोरा गोपन कथा तुमको कही नाथिली चंदन बाणक जीवा समय रे चंदन बाणक जीवा समय रे जे मातु भेटा हेली हे बाबा मोरा गोपन कथाटी तुमको कही नाथिली हे बाबा मोरा गोपन कथाटी तुमको कही नाथिली हाँ बाबा अवंतिका नाम हटाई तांकारा अवंती नगर भारा तांक जे सभात तांक इच्छारे करुतिरे विभाघरा एक खबर पाई बेगे मुहि जाई एक खबर पाई बेगे मुहि जाई विभावे दिरु नाड़ी हे बाबा मोरा गोपन कथाटी तुमको कही नाथिली हे बाबा मोरा गोपन कथाटी तुमको कही नाथिली बाबा से दिन चंदन मण को गला पर आम दी जंगर साक्षात होता परस्पर को आम दुहे जड़े भल पाई बस से बह विधि उठे आनी आम माँ काली मंदिर में बह कर सारी बाबा एथि जब मोर कौन से भूल हो जाए आप मत क्षमा कर दिंतु बाबा ताले आप मत क्षमा कर दिंतु अरे बाबा चंद्र बाबा एथिरे तोर कौन से भूल नहीं रे बाबा एथिरे तोर कौन से भूल नहीं बाबा ले बाबा चंद्र हाँ बाबा तुम दुई जनकर जीवन खुशी रे रहो रे बाबा खुशी रे रहो ए माँ काली पाख मुझे प्रार्थना करी जे हे माँ काली मो पुआ बों जीवन सदा सर्वदा घंटा गोड़े की रख माँ सदा सर्वदा घंटा गोड़े की रख
ହେଲେ ବାବା ଚନ୍ଦ୍ର ବାବା ତାହେଲେ ବୋଉ ମାକୁ ସେ ଆମ ଘରକୁ ନେଇଯା ରେ ବାବା। ଠିକ ଅଛି ସେ ବାବା। ଆମ ଘରକୁ ନେଇଯା। तुमको मो जीवन में मो अनेक आनंद लगे किंतु ओढ़णाटी खोली दियो ना कहीं ना स्वामी अरे कहीं ना मो ओढ़ना खोली भी नहीं खोली पारिबनी। अच्छा अरे मो तुम स्वामी तुम मो स्त्री स्वामी हूँ इह काल पर कालर देवता कहीं ना कर अरे खोली दियो ना जम्बारू खोलबनी ना जम्बारू खोलबनी ना ए रूपसी ए प्रिय ओ ढोड़ा खोली दिया लो प्रिया ए रूपसी ओ ढोड़ा खोली दिया लो प्रिया आम चौठी राती ढोड़ा खोली दिया लो प्रिया ढोड़ा खोली दिया लो प्रिया हम चौठी राती आस तुहे बालो बालो लाज कर ए रूपसी तुम्हें मो सात सपन तुम्हें मो जीवन धन सुनना नहीं मो तुम्हें मो सात सपन तुम्हें मो जीवन धन आज ठुदू है मिसी रहिबा आज ठुदू है मिसी रहिबा कोई जीवन आस तुहे करी बालो आस तुहे करी बालो ना स्वामी मो ओढ़ना खोली भी नहीं खोले बने ना किए तुम्हें सत को किए तुम्हें अरे मो पचारू छे किए तुम्हें हाँ अरे कहलो हाँ स्वामी अरे स्वामी डाकी देलु ओ अवंतिका किए बा तू मो हेउची तांकर प्रिय दासी मो नाम तुलसी
ପଚାରୁଛି ତୁ ଆସିଲୁ କାହିଁକି ମୋ ରାଜବାସକୁ ଆସିବ ସାହସ କେମିତି କଲୁ ବେ ଏ ନାକୁଣି ମହାନବୀ ନହେଲେ ମରିବି ସ୍ୱାମୀ ଏ ଶୁଣ ମୋ କଥା ଶୁଣ ମୋ ରାଜବସରେ ତୋର ଚାକରାଣୀ ହେବା ଯୋଗ୍ୟତା ଅଛି ନା ସେଇ ଦାସୀଙ୍କ ମେଳରେ ନାଚିବୁ ଯା ନାଚିନି ଘୋଡ଼ା କଣ ଶୁଣିବୁ ଭାଇ କଣ ଶୁଣିବି ମୁଁ ଶୁଣା ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ହଁ ଶୁଣାଲ କେ ନାଥ ନାଥ ଡାକିଦେଲା କେ ନାମ ବିନାତି ମୋରା ପ୍ରାଣପତି କେ ନାଥ କେ ନାମ ବିନାତି ତୁମେ ମୋରା ପ୍ରାଣପତି ଆଉ ସ୍ୱାମୀ ଡାକିଲେ ମୋ କଥା ଶୁଣି ପାରିଲେ ନା କଣ ଶୁଣିବି ଏଠିରେ ମୋର କଣ ଭୁଲ ଅଛି ଆପଣ ଟିକେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ଏ ବାହା ବେଦୀକୁ କାହିଁକି ଆସିଛୁ ମୁଁ ପଚାରୁଛି ବାହା ବେଦୀକୁ ତୁ କାହିଁକି ଆସିଲୁ ବାହା ବେଦୀକୁ ରେ ତୁ ହିଁ କି ପାଇଁ ଆସିଲୁ ବାହା ବେଦୀକୁ ରେ ତୁ ହିଁ କି ପାଇଁ ଆସିଲୁ ରାଜ ମାରୁ ପସାଜି ମତେ ବିଭାହେଲୁ ରେ ଛଳନା କରି ଆସିଲୁ ହଇ ମୋ ଘରଣୀରେ ଅଲକ୍ଷଣୀରେ ଅଲକ୍ଷଣୀରେ মরিবি থরে কহিবি দ্বিথর কহিবি তিনি থর বেলକୁ ସିଧା ଜୀବନରୁ ମାରିଦେବି ଏ ନାକୁଣି ତୋ ରୂପ ଦେଖିବା ପାଇଁ ନ ବୋଲେ ମୋ ମନ ତୋ ରୂପ ଦେଖିବା ପାଇଁ ନ ବୋଲେ ମୋ ମନ ମୋର
ଗୃହ ତ୍ୟାଗ କରି ଯାଅ ତୁ ବହନରେ ବେଗେ ପଳା ରେ ତୁହି ବେଗେ ପଳା ବଛେ ଲଗାଇଲୁ କଳାରେ ବେଗେ ପଳା ରେ ତୁହି ବେଗେ ପଳା विश्वासघातक दुष्मंत दुष्मंत तो भाई भोड़ी दीटा छलना कर गोटे सामान्य दसी सहित मोर बहा कर दुष्मंत सीधा चल ना सर तो भाई दुष्मंत ए मारी भी न हेले मरी ना सर ना गाड़ी दिया अरे मो भौणीर कथा मते आज बेसी मन पड़ जाउछि काहेकि ना ता ससुर घरे कौन करुथिबो कौन ना मु तो किछि जानि पारुनी हाँ आज काहेकि मते मो भौणीर कथा बेसी मन पड़ जाउछि भल बंधु शिक्षित बंधु भद्र बंधु कौन है कि बंधु कौन हम हाँ हाँ किसी नहीं ना भल काम कर भल बेपार चल तुम्हें कौन कहूच बंधु किसी जानी पारुनी जान हाँ बुझेदेवी नीलज परी ए कार्य कल काहि नीलज परी ए कार्य कल काहि दासुक संगते दासुक संगते गाई शुणी शिक्षित बंधु बुझुछ ये उतरती नारी कुचे घरे न रखिबी ये उतरती नारी कुचे घरे न रखिबी काशी बोले जाने मोर भल चाहे अक्षय रख तुमे जाऊ मुहि मत विश्वास करते बंधु मुझे हाथ जोड़ुची आपण को नेहुरा होची बंधु नेहुरा होची अरे बंधु ए अलक्षणी नारी को ग्रहण करि परिबे मत विश्वास कर अरे तुलसी जुबराज ए सबु केमिति होई गला मु तो किछि जानि पादिले कहि देले जानिबा को चाहछंती अपुराण तुलसी ताइले सुनंतु हां रामायण ताहले कहि जा सुनिबा जेबे चाहुछ सुन हे जुबराज जे जे मांग वृतांत कथा कहि देउची आजा पूर्वे सुवर्णपुरा
विष्ट होइले से चंदन बनरा माना मिसी गाला परे से तुहे सटर किले तुहे बिगाए मारा पानी माना रे सिरा काले पाया बेसा पारी से देवा माटी पटाई देले जुबारा जंका साई तारे बेदी रुजाली गाले जुबारा जंका साई तारे बेदी रुजाली गाले सुनी पारले जुबारा हाँ शुणी ले एतिरे मोर कड़ा भूल रहिला हाँ तोर आपण टिके चिंता करते सब फुल आमर ନା ତୁଳସୀ ଏଥିରେ ତୋର କୌଣସି ଭୁଲ ନାହିଁ ସବୁ ଭୁଲ ହଉଛି ମୋର ନାଇଁ ରେ ତମର କଣ ଫୁଲ ଭଦ୍ର ଲୋକ ଶିକ୍ଷିତ ଲୋକ ବଡ ଲୋକ କାହିଁକି ନା ମୋ ଭଉଣୀକୁ କିଛି ନ ବୁଝି ନ ସୁଝି ଏ ବଳିଆକୁ ବାହା କରିଦେଲି ହେଲେ ବନ୍ଧୁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟରେ ଯାହା ଥିଲା ତାହା ଘଟିଗଲା ଏ ତୁଳସୀକୁ ନେଇ ଆପଣ ଏଠୁ ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ ବନ୍ଧୁ ନହେଲେ ମରିବି ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ବନ୍ଧୁ ଏ ଉଦଣ୍ଡି ନାରୀକୁ ମୁଁ ଗ୍ରହଣ କରିପାରିବି ତୁମେ କଣ କହିଯାଉଛ ବନ୍ଧୁ ହଁ ବନ୍ଧୁ ଭଲ କହୁଛି ବୁଝିଲେ ଆସୁଛି ନମସ୍କାର ନା ସ୍ୱାମୀ ସୁବର୍ଣ୍ଣପୁରର ରାଜକୁମାର ଚନ୍ଦ୍ର ହାତ୍ୟ ତୁ ଯୋଉ ମୋ ଭଉଣୀକୁ ନେଇ ଚାଲିଗଲୁ ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଲୁ ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଇଛୁ ମୁଁ ଆସୁଛି ଚନ୍ଦ୍ର ହାତ୍ୟ ତୋ ପାଖକୁ ଆସୁଛେ ଅପେକ୍ଷା କର ଚନ୍ଦ୍ର ହାତ୍ୟ ଅପେକ୍ଷା କର स्वामी ये हूँ आम घर हेले देख से निकट अच्छी माँ काली मंदिर से मंदिर प्रांगण अच्छी गोटे बहुत सुंदर पुष्प उद्यान चल आज तुमको मैं बुले नेबी से मंदिर से पुष्प उद्यान ठीक अच्छे स्वामी ताले चल जीवा जीवा
बारे भौणी बा मो मुहरे काली बोली दे ए मूर्ख कन्या सहित आलाप विलाप करुछु तते टिके लज्जा लागु नहीं भाई मते क्षमा कर दे भाई मते क्षमा कर दियो तते पुणी क्षमा कर देबी कदापि नुहे अरे भौणी अवंतिका मो सहित रे चाल कहीं ना मुझे बलियार दिन को कथा दे की आथि कौन कथा दे मु तते ता हस्त रे समर्पण करिबी भाई जन को बाहाई छी हाउ जन को हाथ धरिबी नहीं भाई नहीं मु से कोई परबिनी अरे मो कथा मानिबु ना नहीं ना भाई मुझे न हेले मु तते घोसाड़ी ने जीवी बुझी नहीं भाई मुझे भी नहीं आपण ताकू क्षमा कर दियंतु ताकर कोनसी दोष नहीं बड़ भाई सब भूल मोर मु हे सेदिन ताको बाध्य करिथिली विवाह विधि मो सहित आसवा आपण जहाँ शास्ति देवे मो हसी हसी सही जीवी किंतु आपण अवंतिका को मोठर दूरे दियंतुनी बड़ भाई आपण अवंतिका को मोठर दूरे दियंतुनी रे मूर्ख पांड्या चोर तू मो रास्ता रो हटि जा ना हेले मु तते जीवन रो शेष कर देई बुझिलो आपण जीवन मार देले सुद्धा मु आपण को पथर अवरोध करबी आपण मते छाड़ी दियंतु अवंतिका को मोठर दूरे दियंतुनी बड़ भाई अवंतिका को मोठर दूरे दियंतुनी मु आपण को पाद तले पड़छि बड़ भाई हां भाई आपण को पाद तले मोर स्वामी को क्षमा कर दे भाई क्षमा कर दियो साहस मो पिलाटू को जीवन में मारते कौन बे रे मेंछरा बालक तू कौन मते सामान्य बालक बोली भाबुछु तोर जदी शक्ति আছে ताहले उठा अस्त्र देखि बंगार कते शक्ति আছে ताहले उठा अस्त्र ठीक আছে आज मो छाड़बी ने आज तत्ते जमे देलबी ए मां को पाखर मो बलि दे देबे मो तत्ते बलि दे देबी नहीं पिता नहीं तुम छाड़ दियंतु से होचंदी मो भाई हां पिता से होचंदी मो बड़ भाई तुम छाड़ दियंतु अरे बा तू मत उठ से पर मो पो को मारुथिला नहीं पिता नहीं ताको जमे देलबी ए मां को मदर ले किछि को लगे देबी मां नहीं बड़ भोग लगे देबी नहीं बाबा आपण ताको क्षमा कर दियंतु से हतती अवंतिका को बड़ भाई से दिन मोर भूल जोग भाई मो ऊपर से अस्त्रोपचार करूथि आपण ताको क्षमा कर दियंतु बाबा आपण ताको क्षमा कर ए तू कोन कहछ रे बाबा हां मां नहीं बाबा ना अरे मां तू उठी जा मां तू उठी नहीं जब देलबी मो ताको शेष कर देबी रे मां ताको मो शेष कर देबी मो कथा सुनवा चेष्टा करंतु पिता बाल्यकाल मो मां छोंड मो भाई मते मार आदर पितार स्नेह दे छोटे बड़ करचंती अपन निजे कहले ए संसार प्रत्येक पिता प्रत्येक माता प्रत्येक भाई तांको झियो भौणी को सुरक्षा रखती झियो भौणी को इज्जत मान सम्मान देखती मु तो भूल करी एमती भूल कले कौ बाप कौ माँ कौ भाई ता झियो ता भौणी को क्षमा कर पार शीघ्र मो भाई मो पर रागी विवाह वेदी मु चली आसबार रागिबा मो पर अधिकार अच्छी किंतु सी केबे मो अमंगल चाहिए मो भाई को छाड़ी दियंतु पिता मो
ମୋ ଭାଇକୁ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ। ଆରେ ମା ଏ ତୁ ମତେ କଣ କହୁଛୁ ମା? ଏ ତୁ ମତେ କଣ କହୁଛି? ସେ ହଉଛି ତୋର ସେଇ ବଡ ଭାଇ। ସେ ସବୁ ତ ମୁଁ କିଛି ବି ଜାଣିନଥିଲି ରେ ମା। ହେଲେ ତୋ କଥା ମାନିକି ପିତା ମୁଁ ତାକୁ କ୍ଷମା କରିଦଉଛି ରେ ମା। ତାକୁ ମୁଁ କ୍ଷମା କରିଦଉଛି। ବାବା ମୋର ଭୁଲ ହୋଇଯାଇଛି, ଆପଣ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ବାବା, କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଦୁଷ୍ମନ୍ତ, ମୁଁ ତୁମକୁ କ୍ଷମା କରିଦଉଛି ବାବା, ମୁଁ ତୁମକୁ କ୍ଷମା କରିଦଉଛି। ଆରେ ଚନ୍ଦ୍ର ବଡ଼ ଭାଇ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ନ ଜାଣି ନ ଶୁଣି ମାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲି, ଆପଣ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। ନାଇଁ ବଡ଼ ଭାଇ, ଆପଣ ସେମିତି କହି ଆମକୁ ଲଜ୍ଜିତ କରନ୍ତୁନି। ବରଂ ସବୁ ଭୁଲ ମୋର। ମୁଁ ହିଁ ସେଦିନ ବିବାହ ବୁଦ୍ଧିରୁ ଉଠେଇ ଆଣିବାଟା ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ। ହେଲେ ବଡ଼ ଭାଇ, ହଁ ଭାଇ, ସବୁ ପୁରୁଣା କଥାକୁ ଭୁଲି ଯାଆନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ଆମକୁ ନିଜର କରିନିଅନ୍ତୁ। ହଉ ବଡ଼ ଭାଇ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ବହୁତ ବଡ଼ ଗୋଟେ ସହଯୋଗଟିଏ ଚାହୁଁଛି। କି ସହଯୋଗ ଚନ୍ଦ୍ର? ବଡ଼ ଭାଇ, ସତ କହିବାକୁ ଗଲେ ମୋ ଜୀବନରେ ମୁଁ ଅନେକ ଦୁଃଖ ଅନେକ କଷ୍ଟ ଦେଖିଛି। କଣ କହି ଯାଉଛ ଚନ୍ଦ୍ର? ମୋର ମଧ୍ୟ ଗୋଟେ ସୁନାର ସଂସାରଟେ ଥିଲା। ସୁନାର ସଂସାର ଥିଲା, କିନ୍ତୁ ଦିନେ ହଠାତ୍ କଳା ମେଘ ଆସି ମୋ ସୁନାର ସଂସାରକୁ ଏମିତି ଭସେଇ ଦେଇଗଲା ଯେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ମୋ ଦୁଃଖକୁ ମୁଁ ଭୁଲି ପାରିନି। ସୁବର୍ଣ୍ଣପୁର ରାଜ୍ୟର ମହାରାଜ କର୍ଣ୍ଣକେଶରୀ ମହାରାଣୀ ସୁଶୀଳା ଦେବୀଙ୍କର एकमात्र ସନ୍ତାନ ମୁଁ। ନାଟି ମୋର ଚନ୍ଦ୍ରହାସ। ଆମର ଗୋଟେ ସୁନାର ସଂସାରଟେ ଥିଲା। କିନ୍ତୁ ଦିନେ ରାଜ ସିଂହାସନ ଲୋଭରେ ପଡ଼ି ସେ କାଳର ମହାମନ୍ତ୍ରୀ ବଜ୍ରଘଣ୍ଟ ଆଉ ତା ପୁତ୍ର ସେନାପତି ଶାଲୁଘଣ୍ଟ ଦୁହେଁ ବାପ ପୁଅ ମିଶି ମୋ ପରିବାରକୁ ମୋ ଠାରୁ ଦୂରେଇ ଦେଲେ। ମୋ ମା ବାବାକୁ ଜୀବନରୁ ହତ୍ୟା କରିଦେଇଥିଲେ ବଡ଼ ଭାଇ। କଣ କହୁଛ? ହତ୍ୟା କରିଦେଲି? ଆଉ ସେଦିନ ମୁଁ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଥିଲି, ମୋ ମରି ଯାଇଥିବା ମୋ ମା ବାବାଙ୍କ ଉପରେ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଥିଲି ଯେ ସମୟ ଏମିତି ଦିନେ ସମୟ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ ଯୋଉଦିନ କି ମୁଁ ମୋର ସେ ପିତୃ ସତ୍ୟକୁ ପାଳନ କରିବା ହେତୁ ସେଇ ଝାଡୁ ଘଣ୍ଟ ଆଉ ବଜ୍ର ଘଣ୍ଟକୁ ବିନାଶ କରି ମୁଁ ମୋର ପ୍ରତିଶୋଧ ପୂରଣ କରିବି। କିନ୍ତୁ ଆଜି ଯାଏ ମୋର ପ୍ରତିଶୋଧକୁ ପୂରଣ କରିପାରିଲିନି। ବଡ଼ ଭାଇ, ଆଜି ଯଦି ଆପଣ ମୋତେ ସହଯୋଗ କରିବେ ତାହେଲେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ମୋର ସେ ପ୍ରତିଶୋଧକୁ ପୂରଣ କରିବି। କୁହନ୍ତୁ ବଡ଼ ଭାଇ, ସହଯୋଗ କରିବେ ନା ଭାଇ? ଆପଣ ମୋତେ ସହଯୋଗ କରିବେ ନା ନାହିଁ? ଆରେ ଚନ୍ଦ୍ର, ବଡ଼ ଭାଇ, ଏଥିରେ ତୁମେ କୌଣସି ଚିନ୍ତା କର ନା, ମୁଁ ତୁମକୁ ନିଶ୍ଚୟ ସହଯୋଗ କରିବି ଚନ୍ଦ୍ର। ଆଉ ସେ ମୂର୍ଖ ମାନଙ୍କୁ ଆମେ ଉଚିତ ଶାସ୍ତି ଦେବା ଚନ୍ଦ୍ର। ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ବଡ଼ ଭାଇ, ଅବିଳମ୍ବେ ଚାଲିଯିବ ସେଇ ସୁବର୍ଣ୍ଣପୁର ରାଜ୍ୟକୁ। ହଁ ଭାଇ, ହଉ ସେଇ ଝାଣ୍ଡୁ ଘଣ୍ଟ କାଳ ପ୍ରଳୟର ବିନାଶ କରିକି ମୁଁ ମୋର ପିତୃ ସତ୍ୟ ପାଳନ କରିବି। ନିଶ୍ଚୟ ଭାଇ। ଆଉ ସେ ଦିନର ମୋର ପ୍ରତିଶୋଧ ନେବି। ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ବଡ଼ ଭାଇ, ଅବିଳମ୍ବେ ଚାଲିଯିବା ସେଇ ସୁବର୍ଣ୍ଣପୁର ରାଜ୍ୟ। ଠିକ ଅଛି ଭାଇ, ତାହେଲେ ଯିବା। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ଆମେ ଚାଲିବା। हे भगवान, कि दुर्भाग्य मोर। छोड़े राजपुत्र जड़े राजपुत्र हो गोटाए सामान्य दासी सहित मोर बाहाघर हो गला। कि लज्जाजनक कथा, से कथा मने पड़ेला बेलू इच्छा हो जीवन टाक जलांजलि देदेबा। किंतु कौन करी कौड़े जी मु किसी अनुभव कर स्वामी ग्रह आसला। हलो हलो गेली कौन कह आपण एठारे एकुटिया बसी कौन भाबुछंती स्वामी? भावुची तो कथा
ମୋ ସ୍ତ୍ରୀ କେମିତି ଅଛି, ଭଲରେ ଅଛି ନା ମନ୍ଦରେ ଅଛି, କଣ କରୁଛି ସେ କଥାଟା ଭାବୁଛି। କଣ କହିବୁ? ଆଜି ପରା ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବ୍ରତ ରଖିଥିଲି। ବ୍ରତ କରିବୁ, ମନ୍ଦିର ଯିବୁ, ପୂଜା କରିବୁ, କାହିଁକି ନା ସ୍ୱାମୀ ପାଇବାର ଅଛି ନା। କରେ ଆସନ୍ତୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପୂଜା କରିନି। ଧୂପ କାଠି ଆଣିছিল। ମୋ ସ୍ତ୍ରୀ କେତେ ସୁନ୍ଦର, ସତୀ ସାବିତ୍ରୀ। ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ଯିବୁ ନା ନାହିଁ? ନା ସ୍ୱାମୀ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ବିବାହ କରିଛି ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ବି ଯିବିନି। ମାରିବି ନହେଲେ ମରିବି। ଯିବୁନି? ନା ଯିବୁନି? ନା ସତ କହୁଛୁ ଯିବୁନି? ନା ଯିବିନି। ଜମ ନ ଜାଣି ମରଣ ଅଛି ନାଲୋ। ଯିବୁନି? ନା ସତ କହୁଛି? ନା କୁଆଡ଼େ ବି ଯିବିନି। ଯିବିନି ମାନେ ଯିବିନି ଯିବିନି ଯିବିନି। ମରିବ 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 ମରିବ। ভগবান केउ जन्मरे कि पाप करिथिली प्रभु, ए जन्मरे भोगिबाकु पडुची, ए जन्मरे भोगिबाकु पडुची। ए कण होइगला प्रभु, आपण ही साहा भरोसा। ତୁଳସୀ, এইটা হচ্ছে ମୋ ପାପ କର୍ମର ଫଳ। ତତେ କେତେ ମାଡ଼ ମାରୁଛି, କେତେ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା କଷ୍ଟ ଦେଇଛି, ଭଗବାନ କଣ ସହ୍ୟ କରିପାରିବେ? এইটা হচ্ছে ମୋ ପାପ କର୍ମର ଫଳ ଲୋ ତୁଳସୀ। ଓ ମଣିଷ ଭଳି ତୋ ପାଖରେ ମୁଁ ବ୍ୟବହାର କରିଛି, କାହିଁକି ଜାଣିଛୁ? କାହିଁକି ଜାଣିଛୁ? ଏ ତୁଳସୀ, ତୋ ପାଖରୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଦୂରେଇ ଯିବାକୁ ସମୟ ଖେଳିଲା
କେମିତି ଖେଳ ଆଖିରେ ଭାଗ୍ୟର ভাগ্যর वर्तमान मोरे सुवर्णपुर महाराजा और ये समस्त प्रजा माने मो आयत भितरे अछंते चाहिए मत राज्य सिंहासन विताड़ित करें ना सदा सर्वदा मो मुंड को सब बेले गोटाए आघात उठे आड़ा चंदनगढ़ युवराज विक्रम बड़ियार से मो तते प्रतिशोध देवी बोली प्रतिश्रुति देइतले अरे एटाई वो विक्रम को प्रतिशोध नहीं पाने अरे आज न हले काली विक्रम बड़िया सिंह मो निश्चय प्रतिशोध नबे निश्चय नबे मु तुम्हें गोटे खुशी खबर नहीं क्या सी तबे की खुशी खबर नहीं आसी छ बाबा तबे की खुशी खबर नहीं आसी छ सुनिबू चंदनगुड़ी राज्यर राजेश्वर विक्रम बलिया सिंह को कुष्ठ व्याधि होई से विकलांग हो जाई छै तबे सत्य कहू बाबा तबे सत्य कहू मु सत्य कहू चंदनगढ़ युवराज विक्रम बड़ियार से
ବିକଳ ଆମ୍ବ ହେଇଯାଇଛି। ଭଲ ହେଇଛି ବାବା, ବହୁତ ଭଲ ହେଇଛି। ଏଇ ଦିନଟାକୁ ତ ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲି। ହେଲେ ଦେଖି ଯା ବିକ୍ରମ, ଏନେ କାଳ ପ୍ରଜା ତୋ ରାଜ୍ୟକୁ ଯାଇ ତୋତେ ଧକ୍କା ମାରି ତୋ ରାଜ୍ୟରୁ ସେ ବିତାଡ଼ିତ କରିଦେବ। ଆଉ ଚନ୍ଦନଗଡ଼ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନରେ ସେ ରାଜୁତି ଆରମ୍ଭ କରିଦେବ। ବାବା অত শীঘ্র চলতে সেই চন্দ্রনগর রাজ্যকু বাবা, এতে হরপর হোক তবে কিছু বুঝতে পারু না। এ বাবা, সুবর্ণপুর রাজ্য সিংহাসন বর্তমান ଆମ ହାତ ମୁଠାକୁ ଚାଲି ଆସିଛେ। ଆଉ ଏଇନେ ଚନ୍ଦନଗଡ଼ର ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ମଧ୍ୟ ଆମ ହାତ ମୁଠାକୁ ଚାଲି ଆସିବ। ଆମେ ବହୁତ ଖୁସି ବାବା, ବହୁତ ଖୁସି। ଦିଟା ରାଜ୍ୟ ଏଇନେ ଆମ ହାତ ମୁଠାରେ। ତମର ଏ ପୁଅଟା ଛୁଟି ଯିବ ସେଇ ଚନ୍ଦନଗଡ଼। ଆସୁଛି ବିକ୍ରମ ବଳିଆ ସିଂ, ତୋ ପାଖକୁ ତୋର ଏଇ ଗ୍ରହଟା ଆସୁଛି। ଆଉ ତୋର ଏମିତି ଅବସ୍ଥା କରିବନି, ତୋ ଶବ୍ଦରେ ସୁଧା ଭାବି ନଥିବ ବିକ୍ରମ, ତୋ ଶବ୍ଦରେ ସୁଧା ଭାବି ନଥିବ। କାଳେ ଆସୁଛି ବାବା, ଆସୁଛି। ଏବେ ଆମର ଦୁଇଟି ରାଜ୍ୟ ଅଧିକାର ହେବାକୁ ଯାଉଛି। ଗୋଟେ ରାଜ୍ୟରେ ମୋ ପୁତ୍ର କାଳପ୍ରାଣ ଜାନୁଖଣ୍ଟ ରାଜା ହୋଇ ରାଜୁତି କରିବ, ଆଉ ଗୋଟେ ରାଜ୍ୟରେ ଏ ବଜ୍ରଘଣ୍ଟ ରାଜା ହୋଇ ରାଜୁତି କରିବ। ହଁ ହଁ, ରାଜା ହୋଇ ରାଜୁତି କରିବ। ए तुलसी, अरे काट, अरे तो सब सीना कर मो कांदी। अरे मो कहीं कांदु चिल्लो हसी दे। लोके कहती हसी देले दुख पड़े जाए। हसी दौ एमती हसी दे। तीन चार दिन लगे किसी खाई नहीं तुलसी, भारी भोक हो किसी गोटे खाइबा दे पार। गोटे काम कर, मो पाई किसी टिके आण लो, सेठी बस ठीक अच्छे स्वामी, आपण सेठारे बसी पड़तु, मु आपणक पई खाइबा आडुची।
विक्रम बाप ए विक्रम तोर एमिति अवस्था जेमिति हल्ला मते भारी दुख लागुच रे विक्रम मते भारी दुख लागुच अरे तो दुख रे परा मो दुखे तो खुशी रे परा मो खुशिया তোর কি কাজ আরে কাই কাইছো সেদিনর কথা মনে ছিলা মকাহি ছেড়েলা এ বিক্রম প্রতি স্বপ্ন বিবরী প্রতি সৃষ্টি যাইছিলে আরে আজ সেই দিন আছে যাইছে তোতে এমনি প্রতিশোধ নেবি तो केबे स्वप्नरे सुधा भाभी नथिबो विक्रम तो स्वप्नरे सुधा भाभी नथिबो अरे देख विक्रम ये काला प्रलय एमिति प्रलय सृष्टि करिबा जे तो चौथी कथा खाली अंधकार है जो विक्रम अंधकार है जो ए विक्रम तहरे देख काला प्रलय तते कोन कर राजकुमारी अवंतिका को मोर से छड़ाई नहीं चले अरे काला प्रलया फेरी ना पड़ा कहे चली जाइतिलु ना आजी बस आमी दुर्बल हे गले बोली आसी एठी तू बड़ा देखाउछु बस साली हार जासी सते टिके लाज्जा लागुने कर कहलो तो पड़े कालो प्रलय सम्मुखरे जवाब दो तो साहस लेके देवे ओ हेडी कालो प्रलय मो आखि सामने आखि मिसे कहबार अधिकार देला दास्तिबे छोड़ तो स्वामी को पाटेली बोली तोते बाथिला अरे देख तुलसी तोते पाडेबी तो स्वामी देखिबो आउ ताकू केमिति बाथिबो এই নেব তুলসী को পাঠাইবি তোতে কেতে বাঁধিব সেই কথাটা মোর দেখিবার আছে দেখ তুলসী সেনাপতি বাবু দোষ মো করেছে সেনাপতি বাবু ଆପଣ ମତେ ଜୀବନର ବାନ୍ଧି ଦିଅନ୍ତୁ କଣ ଏ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ କେମିତି ନିଚ କରିଛି ମାରିକି ଦେଖନ୍ତୁ ଏ କାଳ ଫଳର ଏ
ଶରୀରରେ ଯୋଉ ନିଆଁଟା ଲାଗିଛି ସେ ନିଆଁଟାକୁ ତ ଏତେ ଶୀଘ୍ର ଶାନ୍ତି କରିଦେବୁନି ବିକ୍ରମ। ସେଦିନ ରାଜକୁମାରୀ ଅବନ୍ତିକାକୁ ମନ ପ୍ରାଣ ଦେଇ ଭେଳ ପାଉଥିଲେ। ଶୁଣା ତୁ ନିମିଷକ ମାତ୍ର ଖସି ମୋଠୁ ସବୁ କିଛି ଛଡ଼ାଇ ସବୁ କିଛି ଛଡ଼ାଇ ମତେ ଜୀବନର ଭାଗ୍ୟ କିନ୍ତୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ମାରନ୍ତୁନି ବାବୁ, ହାତ ଯୋଡୁଛି। ଏଇ ଦିନ ଦେଖିବାକୁ ତମ ଆପଣ ବହୁତ ଅନେକ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲେ। ଆପଣ ଯାହା କହିବେ ଯାହା କରେଇବେ ମୁଁ ରାଜି ବାବୁ। ଶୁଣ ବିକ୍ରମ, ଶୁଣ ଆଜି ଦିନଠାରୁ ଏଇ ଚନ୍ଦନଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ ତୁ ଆଉ ତୋ ସ୍ତ୍ରୀ ମାନେ ବିକ୍ରମ ଆଉ ତୁଳସୀ ସବୁଦିନ ପାଇଁ ଏ ରାଜ୍ୟରୁ ବିତାଡ଼ିତ ହେଇଯା। କହ ବିକ୍ରମ, ମୋର ସତରେ ତୁ ରାଜି ନା ନାହିଁ? ଅସଲ ବିକ୍ରମ, ମୋ ଏ ସତରେ ତୁ ରାଜି ନ ହଉ ତାହେଲେ ମୁଁ ତୋର ଏ ସୁନ୍ଦର ସ୍ତ୍ରୀକୁ ମାରଣ ଶଳା ତୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ଏଇଠି ମୁଁ ଧର୍ଷଣ କରିବି। ଏଇଟା ତୁ ନିଜ ଆଖିରେ ଦେଖିବ। କହ ବିକ୍ରମ, ତୁ କୋଉ ସତରେ ରାଜି ହେବ? ତମ ପ୍ରସ୍ତାବରେ ମୁଁ ରାଜି ବାବୁ। ତାড়াতাড়ি କାହିଁକି? ଏ ତୁଳସୀ ତୋ ସ୍ୱାମୀ ତଥା ବିକ୍ରମ ବଳିଆର ସେ ମସ୍ତକରେ ରାଜପଗୁଡିଟା ଅଛି, ତା ଶରୀରରେ ଯୋଉ ରାଜ ପୋଷାକଟା ଅଛି, ତୁ ନିଜେ ତା ସବୁ ଖୋଳି ଦେଇ ତୁମ ହସ୍ତରେ ସମର୍ପଣ କରିଦେ। ତୁଳସୀ सेनापति बाबू हमारा तो सर्वस्व चढ़े କିଛି ନାହିଁ ଆହୁରି ସର୍ବହରା ହେଇଯିବ। से सरे मो स्वामी इज्जत भी नीलाम कर देला। बाबू के तो भद्र लोक उच्चा लोक देखुछु सीधा तो तुलसी तुम ସତରେ ରାଜି ନ ହବ ତାହେଲେ ତ ସ୍ୱାମୀର ଏମିତି ଅବସ୍ଥା କରିବି। ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟା ଖୋଲୁଛି ବାବୁ, ଟିକେ ବୁଝା ଭଲ ଭାବରେ ତ ସ୍ତ୍ରୀଟାକୁ ବୁଝା ବିକ୍ରମ, ବୁଝା ତୁଳସୀ ଏଇଟାକୁ ତ ମୁଁ କେଇ ଦିନର ଅପେକ୍ଷା କରି ବସିଥିଲେ। କୋଉଦିନ ଏ ଚନ୍ଦ୍ରନଗଡ଼ର ଯୁବରାଜ ବଳିଆର ବିକ୍ରମ ସିଂହର ପ୍ରତିଶୋଧ ନେବି, ଏଇଟାକୁ ମୁଁ ଅପେକ୍ଷାରେ ଥିଲେ। ତୁଳସୀ ଆରେ ମତେ ଦେ ବାଧୁଛି ନା ତୋ ସ୍ୱାମୀର ରାଜପଗୁଳି ରାଜ ପୋଷାକ ଦେବା ପାଇଁ ତ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ପାରୁନାହିଁ ନା? ଯଦି ତାହା ନ ଦେବୁ ତାହେଲେ ତ ସ୍ୱାମୀର ଅବସ୍ଥାଟା ବି ମୁଁ ଖରାପ କରିଦେବି। ତୁଳସୀ ଆଜି ଦିନଠାରୁ ତମେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଗଲ ଏଇ ବଡ଼ ଦାଣ୍ଡର ବଡ଼ ଭିକାରୀ।
विक्रम एमती केमती हम अरे तो स्त्री सुंदरी आ शरीर अलंकार विक्रम तो स्त्री सब गहना खोली दे मोटे दे स्वामी तो इज्जत नीलाम करदेला ए अलंकार रखी मु कौन करी ले जाओ ए गहना सब ले जाओ तो स्वामी जमी मत धक्का देना सेटा मु भूले पारिबेनी तबको मु देखी एई दुनियार बड़ भिकार रे बस सेटा ही मोर स्वप्न थिला तुलसी सेटा ही मोर स्वप्न थिला ले जा बाबू ए अलंकारटा ले जाओ दे तुलसी भगवान कौ जन्म की पापा करी प्रभु ए जन्म भोगवा पड़ुची से पटे मो स्वामी जीवन मरण सहित लड़े पानी नहिले मरीजे अरे यही तो मंदिर देखा से मंदिर रे निश्चित कहीं थे मु जाए सेठी पानी मागिबी आउ मो स्वामी को नहीं पानीटा पिए देवी पानी किए अच्छा पानी दिया पानी किए अच्छा किए कौटी अच्छा पानी दिया कई जन आम मंदिर सम्मुख पानी पानी जाते जाए पानी टपे दे पानी दिया पानी ना मो स्वामी मरीजे पानी दिया पानी किए भणी ए निया पानी अरे ये कंठा सर ये तो चिन्ह परिचय परी लगुच
सखी जी माँ तमे हाँ जी माँ मो एठी हेले तमरी बेसय परिस्थिति अले कौन है कौन पे भारी पानी चित्तर करछ आ तमर ये परिस्थिति कौन एमती अले कौन की सखी कह सखी कौन है कह सखी कौन है अन्य प्रेम पाई मो निज जीवन को बलि देई तार शास्ति आज पाउछि तार शास्ति आज पाउछि अन्य प्रेम अले सखी से अन्य के मु जानी तमें सीधा सड़क न कही अन्य प्रेम कह सीधा कहना तम प्रेम पाई मु आनी तू एमती ना जीमा सेमिति कहतुनी सखी जदि मो पाई तमर ये अवस्था ताहले मते क्षमा कर दियो हेले कह सखी कौन है जदि मो पाई जी प्रतिकार थब ताहले मु निश्चय करिबी विवाह परे किछि दिन गला परे मो स्वामी विकलांग होई गले सखी आउ तापरे से दुर्बुद्ध आसी आमर सर्वस्व चढ़ई देला को दुर्बुद्ध किए से कह सखी किए सर्वस्व चढ़ई देला से काल प्रलय जो शैतान दिने मते दुष्कर्म करने चेष्टा करथिला जो शैतान पाई मो स्वामी घर संसार उजड़ी जाइछि सेही काल प्रलय सखी तमें इन उच्च स्थान को आसी जाओ चल मो तुमको नहीं जाऊँगी मो स्वामी पाखक चल सखी मो स्वामी और मो भाई दी जन जी आउ से शैतान को दंड देवे ताको मृत्यु मुख को पेली देवे आउ सखी तम स्वामी को मो ससुर ठीक कर देवे चल सखी आओ चिंता करबार किछि नै आस ठीक अछि जी मां चलो अभी आज कहीं जाने मते केमिति केमिति लागुछि मो पुत्र काल प्रलय चंदनगढ़ राज्य अधिकार करबा पे गला हेले ए पर्यंत फेरिलेनी काहे मते टिके संदेह लागुछि ना मुटिके अनुसंधान करे हाँ हाँ अनुसंधान करे सुवर्णपुर महाराज वज्रघंटकर जय हो सुवर्णपुर महाराज वज्रघंटकर जय हो के मो बाबा अरे बाबा काला तू मते राजा बोली जयगान करिचु काहे कौन भूल कहली ना बाबा तमें पर मत कहल रे पुआ काल प्रलय एने तो चंदनगढ़ राज्य को छुटी जाओ तम कथा मानी मु चंदनगढ़ को छुटी गली आउ से चंदनगढ़ छुटी गला पर देखी विक्रम बलियार से
ବିକ୍ରମ ବଳିଆର ସିଂହ ମୁଁ ଏମିତି ଅବସ୍ଥା କରିଦେଲି ଯେ ତା ରାଜ୍ୟରୁ ତାକୁ ଧକ୍କା ମାରି ସେ ରାଜ୍ୟରୁ ତାକୁ ବିତାଡ଼ିତ କରିଦେଲି ଆଉ ସେ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନଟାକୁ ମୁଁ ଆରୋହଣ କଲି ବାବା ତେଣୁକରି ତମ ଏପଟ କହିଲା ସୁବର୍ଣ୍ଣପୁର ମହାରାଜ ବଜ୍ରଘଣ୍ଟଙ୍କର ଜୟ ହେଉ। ମୁଁ ବହୁତ ଖୁସି କଲ ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ସତରେ ମୁଁ ଆଜି ରାଜ ବୋଲି ମୁଁ ନିଜକୁ ନିଜେ ସହିପାରୁନାହିଁ। ଏ ବାବା ଆଜି ଦିନଠାରୁ ଏ ସୁବର୍ଣ୍ଣପୁର ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ମୋ ବାବା ବଜ୍ରଘଣ୍ଟଙ୍କର ଆଉ ଏ ଚନ୍ଦନଗଡ଼ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ତମର ଏଇ ସୁଯୋଗ୍ୟ ସନ୍ତାନ କାଳ ପ୍ରଳୟର। କଣ ବାବା ଖୁସି ତ ବାବା? ଏଥର ତମେ ଖୁସି ତ? ସବୁ ସ୍ୱପ୍ନ ହେଇ ରହିଯିବ କାଳ ପ୍ରଳୟ। ଚିହ୍ନି ପାରିଲେ ମୁଖୀ? ଆରେ ତୁ ପୁଣି କିଏ ବେ ତୁ? ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିଲେ ତୋ ପାଦ ତଳୁ ବାଟ ଖସି ପଡିଯିବ। ଏମିତି କଥା? ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ତୁ କିଏ କହିବି? ମୁଁ ହଉଛି ସୁବର୍ଣ୍ଣପୁର ମହାରାଜ କର୍ଣ୍ଣକେଶରୀ ସୁପୁତ୍ର ଯୁବରାଜ ଚନ୍ଦ୍ରହାସ୍ୟ। ସୁବର୍ଣ୍ଣପୁର ମହାରାଜ କର୍ଣ୍ଣକେଶ୍ୱରର ସୁଯୋଗ୍ୟ ସନ୍ତାନ ଯୁବରାଜ ଚନ୍ଦ୍ରହାସ୍ୟ। ତାହେଲେ ତୁ ବଞ୍ଚିଛୁ? ତୁ କଣ ଭାବିଛୁ? ଆଉ ସେ କାଳିଶଙ୍କରଟା ମୋ ସହିତ ଖେଳ ଖେଳିଛି? କାଳିଶଙ୍କର ତୁ ଜମାରୁ ଭଲ ଖେଳିଲେ ମୋ ସହିତ ଖେଳ ଖେଳି ତୁ ମସ୍ତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଲ। ଆଜି ସବୁ ହିସାବ ବରାବର କରିବା ପାଇଁ ମୁଁ ତୋ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଛି। ସେଦିନ ଦେଇଥିବା ମୋ ମାତା ପିତାଙ୍କ କଥାକୁ ମୁଁ ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ତୋ ନିକଟକୁ ଆସିଛି। ତତେ ଜୀବନରୁ ମାରିଦେବା ପାଇଁ ଆଉ ମୋର ପିତୃ ସତ୍ୟ ପାଳନ କରିବା ପାଇଁ ତୋ ନିକଟକୁ ଆସିବେ। ଶଳା ସେଦିନ ଲୁଚି ଛପି ତୁ ମୋଠୁ ଦୂରେଇ ଗଲୁ ଆଉ ସେ କାଳିଶଙ୍କର ପାଖରେ ତୁ ଆତ୍ମସମର୍ପଣ କଲୁ ଆଉ ସେ କାଳିଶଙ୍କର କଥାରେ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରି ମୁଁ ତତେ ନ ମାରି ଛାଡ଼ିଦେଲି। ଆଜି ତତେ କିଏ ରକ୍ଷା କରିବା ବେ? ଆଜି ତୁ ମୋ ହାତରେ ନିଶ୍ଚୟ ମରିବୁ। ଜଣା ପଡ଼ିଯିବନି କିଏ କାହା ହାତରେ ମରିବ। ଆରେ ଆଜି ଆଉ ମୁଁ କଣ ଛୋଟ ଛୁଆ ହେଇକି ଅଛି? ହେଇଯାଉ ସତ୍ୟ ପରୀକ୍ଷା ତାହେଲେ ଡେରି କାହିଁକି? ଉଠା ଅସ୍ତ୍ର ଯୁବରାଜ ଚନ୍ଦ୍ରହାସ୍ୟ ଉଠା ଅସ୍ତ୍ର। ବଡ଼ ହଁ ଭାଇ ତାହେଲେ କାଳ ପ୍ରଳୟ ସହିତ ଆପଣ ହିଁ ଅସ୍ତ୍ର ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତୁ। ଠିକ ଅଛି ଭାଇ। ତାହେଲେ ମୋ ସହିତ ତୁ ଯୁଦ୍ଧ କରିବୁ? ଡେରି କାହିଁକି? ଏବେ ଉଠା ଅସ୍ତ୍ର ବେ। ଠିକ ଅଛି ଏବେ ଉଠା ଅସ୍ତ୍ର। ନିଶ୍ଚୟ।
बड़ा भाई हाँ भाई आपको सहयोग क्रमे आज मोर पितृ शतक पालन करछि आज से चारु खंड और भद्र खंड को विनाश करके मो माँ माता पिता को देखिथिबा से कथा को आज पूर्ण करछि हाँ भाई हे बड़ भाई आपण का विनाश होते मो होता मोर ए प्रतिज्ञा को मो पूर्ण करि न पाइथा अरे चंद्र यह तो मो कर्तव्य बड़ा भाई हाँ चंद्र ताले ठीक अछि बड़ा भाई आमे निज निज राज्य को चली जाऊ ठीक अच्छी भाई ताहेले जीवा भाई ठीक अच्छे बड़ा भाई बाबा हे देखो आपण कर संसार आपण को देखिबा से प्रतिज्ञा को आज पूर्ण करछि मां जे माने मोर परिवार को मोठारु दूरे रहिथिले आज समस्त को मो गोटी गोटी करी विनाश करछि मां मो मोर प्रतिज्ञा पूर्ण करछि हे मां बाबा आज आपण पति आशीर्वाद करंतु जेमिति के पुनि थरे मो सही सुवर्णपुर राजा सिंहासन अलंकृत है हे सुवर्णपुर समस्त प्रजावासी सहित हस खुशी सहित दिन मत देख आपण मैं चली गला मो जीवन में केमी दुखर कहानी से घटी आपण मैं चली गला केते कष्ट सही आपण मैं चली गला मो आपण को बिना मु केमी बची माँ बाबा आपण मत आशीर्वाद कर दो हे ठाकुर मो आपण के ठारे एति विरत एबे दु दुखर कहानी हे दुनिया रे कहा जीवन रे न आसु कहा जीवन रे न आसु Bye.